रावण के तपस्या से माता परगट नहीं होइस। त जे जंगल में रावण तपस्या करत, तिही जंगल में एक गरीब आइस तपस्या करे। रावण अमीर हे मंडल, अउ दूसरा नंबर में ते गरीब। कतका गरीब? न घर हे, न दुआर, न खेती हे, न खार। जंगल में रहय दूनों दूनों, पति पत्नी। निच्चट गरीब, कुंदरा बना। अउ जंगल में शिकार करे, मार के लाने तेला बेचे, दार चाउर लेके जिए खाए। एक दिन के बाद शिकारी शिकार में निकलत रहय, दरवाजा कर ओकर घरवाली छेक दिस अउ झगरा करिस अपन पति ल। जब ले तोर घर आए मैं कहीं के सुख नहीं पाए, जब ले तोर घर कहीं के सुख नहीं पाए। शिकारी कथे, "ते काबर रोथस रे? रतिस त तोला ओरमा झोरमा पहिनातेंव रे बाई, अरन बरन के लुगरा म सजातेंव, मार के लानथों, तेला बेचथों, त दार चाउर लेथों, अब मैं तोला काला सजाऊं?" त गरीबिन का किहिस अपन पति ला, "मोला गहना गुरिया के लालच नहीं हे, मोला लुगरा कपड़ा के लालच।" लालच नहीं कहय आजकल के मन, नहीं हे कि। वो त अलमारी नहीं धरत, नवा डिजाइन लान दे। अभी नी लों कही ना, मुंह तुमा असन फूल जाही। तुंहर गांव के ला नी कहत भाई, हमर तो। उही ला देख के गाना बनथे, जो दिखता है राइटर उसको लिखता है। अउ गाने वाला मोर बर ले। मैं बतात काला हों, पूरा रंग झाझर, अभी पूरा छाय, त भगवान के गाना ल गा कबे ना त थोड़ा से आवाज ह दबती रही अउ कंजूसी रही। अब क्रिस के गाना सुनी गे। ये दाई। बोलो दुर्गा मैया की जय। आ देख, सिकरनिन किहिस, मोला गहना गुरिया के लालच नहीं, कपड़ा लत्ता के लालच नहीं, त काबर झगरा करत? अतका दिन हो गे तोर मोर शादी, न एको झन नोनी, न एको झन बाबू। का काम के? तेकर ले तो मर जाते। एको ठन लइका। शिकारी कथे, लइका नहीं हे, मैं काय करूं रे? मोला झगरा करथस। तोरे सेती हे कि तोर सेती। शिकारी कथे, मैं का करेंव? ना ते कभू मंदिर जा, ना ते कभू पूजा करा, ना ते कभू रामायण सुना, ना ते कभू भागवत सुना, खाली सुत के उठ, मर जात हस टिपई मारे। तोर करम के भोगना हे, भगवान हमला बच्चा नी दे। भड़क गे शिकारी, मोर सेती लइका नहीं आत, हाँ, तोर से। अब ते बता रे भाई, मोला का करना हे तेला तिही बता, मैं तोर मुताबिक चलहूं। ओकर घरवाली गुस्सा के मारे अपन घरवाला ल कहि दिस, धनुष बाण ला फेंक, तपस्या करे जा। अउ जब तक बच्चा के वरदान नहीं पाबे, लहुट के घर, लहुट के घर मत आबे किहिस कपाट ला। ओकर घरवाला जोशिया गे, उही शिकारी अड़हा धनुष बाण ला फेंक दिस जंगल मा। अब कते जंगल पहुंच गे तपस्या करे। जिस जंगल में रावण बैठा, जे जंगल में रावण तपस्या करत हे, तिही जंगल में शिकारी आ गे। एक डहन रावण अउ दूसरा डहन शिकारी। बइठ। जिंदगी में पूजा पाठ नहीं करे, मंदिर वंदिर कोई देवता के पाँव नहीं परे। अउ तपस्या में बइठ गे। कति देवता ल बलाओं दादा? बिकट कन तो देवता हे कहे। हिंदू मन के देवता 33 कोटि कथे, तभो ले कई झन ल पुर नी आय। दूसरा के देवता ल झांकत। तोर देवता थेथला हो गे हे? अपन देवता ल मान, अपन धरम ल मान। बोलो जय जय श्री राम। हमर देवता अतका शक्तिशाली हे, हमला दूसरा डहन झांके के जरूरत नहीं है। मान के तो देख, मान गुण करना नहीं, मनोकामना पूरा नहीं होय, अब्बड़ पूजा कर दे। फर्रस पतरा म रोज के गुलाल बुक अउ सच्चा मन से गोलन के पांव पर, भगवान ओमे बइठ जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। मानो तो मैं गंगा माँ हूँ अउ न मानो तो बहता। यदि तोर मन गंगा मान लिही, त वो नंदिया के पानी गंगा बन जाही। तोर ऊपर, माने ऊपर। अब ये शिकारी सोचेगा, कते देवता ल बलांव दादा, अब मोला ना वंदना आय, ना आरती, ना कुछ नहीं। त सुने रहा। जात हो दीदी? चार झन गिने रहू बहिनी। बोलो दुर्गा मैया की जय हो। शिकारी ला गुनउल होगे, कते देवता ल बलांव, त शिकारी सुने रहा, जतका देवता हे दुनिया में, तेमे सबले सरल, सरल देवता कोन हे? सोझहा वो, हई सोझहा वो। देवों के देव, सोझहा के हो तभो सुरता करना चाहिए ना। शंकर भगवान के का नाम हे? भोला। का नाम? का नाम? भोला मतलब सोझहा। रमशीला घर के दमांद भोला भाला हे कथा। भोला के मतलब सरल, सीधा। शंकर जी के सुरता आगे। शिकारी कथे, कइसे बलांव तोला, मंतर नइ आय मोला, कइसे बलांव तोला? अउ सही बोला ना, मंदिर गे हे ना आरती में, ना रामायण में, का जानी, डायरेक्ट बलाहूं तोला कि। अउ सही में डायरेक्ट बलाइस। अंदना बंदना, आरती मंतर वंतर कुछ नइ आय। सीधा चिल्लाइस उ शिकारी ह, जय शंकर भोला, बलावत हवों तोला, गुड्डू दे दे मोला, मैं पांव परत हों। कहाँ के मंतर? अढ़ा के। जय शंकर भोला, बलावत हवों, गुड्डू दे दे मोला, मैं पांव परत हों। उही ह मंतर। 10 बजे बइठिस दिन म, अउ शंकर जी बला, जय शंकर भोला, बलावत हवों तोला, गुड्डू दे दे मोला, मैं पांव परत हों तोला। 2 घंटा भजिस, के घंटा? 2 घंटा। आसन डोल गे। विचित्र देवता हे ना। उ जय शंकर भोला वाला बा, उ डमरू वाला के आसन डोल, डोल। पार्वती पल्ला दौड़त आइस, काय, काय भोला, काय? वो कते कर के मंतरी हो? मोला समझ नइ आत हे, ते सुन तो। तब पार्वती कैलाश ले सुनिस, काला, जय शंकर भोला, बलावत हवों तोला, गुड्डू दे दे मोला, मैं पांव परत हों। पार्वती कथे, महूं नइ सुने हों भगवान कसम खा, ये नवा मंतर हे। त कइसे करबे भोला, कइसे करबे? अरे मोला तिराय सही लागत हे, मैं नइ रह सकों। अउ सही में शंकर मात्र 2 घंटा में साक्षात परगट। काकर कर? शिकारी कर। डम डम डम। डमरू ल बजाइस। एला 2 घंटा होय रहा हे। 10 बजे आय हे, 12 बजे। अब डमरू बजाइस, आँखी ल मुंदे रहा हे। बट ले उघारिस शिकारी आँखी ल। अउ गुस्सा के मारे, गुस्सा खड़े होइस अउ शंकर भगवान ल चमका दिस। तपस्या करत तो समझ में नइ आय। ई करा के तो गड़बड़, गड़बड़, गड़बड़। कोन अस तेहा कहा? कोन अस? तपस्या करत, कोन अस तेहा? शंकर भगवान कथे, कइसे टाइप के जकजकहा रे? अपने बला लेथे, मैं शंकर भगवान हों रे। त शिकारी का किहिस, का सबूत? हमन तो बबा पुरखा देखे नहीं हे। ते शंकर भगवान हस तेकर का सबूत? शंकर भगवान ला तक गुनउल होगे। शंकर भगवान मतलब शंकर भगवान। अउ का सबूत? त हमन तो चीन्हे नहीं हन गा। तब शंकर जी किहिस, जी भर के मोला देख ले, नजर भर देख ले, सिर से लेकर नख तक। यदि तोर मन में जना जाही, त रुकहूं, नी ते फेर जाहूं। त शिकारी पानी परे अउ गोल किंजरे। ते शंकर भगवान, शंकर भगवान कथे, कइसे टाइप के रे एकदम। इतना देर ले ओला निहारिस, देखिस, अउ सचमुच में जब भोले के झांकी दर्शन होगे, आत्मा चिन्ह डारिस। आत्मा ह परमात्मा ल चिन्ह डारिस। डंडा सरन गिरिस दाई हो। सरा। ओरिजिनल प्रणाम। आजकल के लइका ल घोलंड के पाँव पर नी पारे। कनिहा नवे। बड़ा गजब हाँसथस रे। बोलो दुर्गा मैया की जय हो। आई दी छोटी बेटी हरे आगू के जैकेट वाली। हाथ देकर बेटी खलखला के। ता हंसते रहो, खिलखिलाते रहो, सबके जीवन में खुशहाली बनी रहे। ता मुस्कुराना आज की दुनिया में आसान नहीं है, क्योंकि पग पग में दुख का बखेड़ा है। इसलिए आज राम दरबार में सबका चेहरा खिले रहे और भगवान करे सबके जीवन से दुख का साया दूर ले जाए मालिक और सबको खुशी की सौगात दे। बोलो हर हर महादेव। शंकर जी के शरण में गिर गे गरीब शिकारी। अब खड़े होके रोइस, कस के रोइस। शंकर भगवान कथे, परगट तो हो गे हों रे, अउ काबर रोथस? का रोथस? शिकारी कथे, मैं जिंदगी में तोर पूजा नहीं करे हों। अउ ते बड़ा विचित्र देवता हस भाई, दुएच घंटा परगट हो गे। तोर सही दयालु नहीं हे। कस के रोइस। शंकर जी कथे, बस, बस, मांग वरदान, का चाहिए तोला? मांग। तब शिकारी का किहिस, सुनो, जय शंकर भोला, मैं दर्शन पा गेंव तोला, अब कुछ नहीं लागे। कितना गजब बात किहिस अड़हा। जय शंकर भोला, मैं दर्शन पा गेंव तोला, अब कुछ नहीं लागे मोला। शंकर भगवान कथे, ते नखरा मत मार, बुला ले हस। तेरे कारण चिलम को छोड़ के दौड़ा हूं। भराए रही तेला छोड़ के पल्ला। त वो का कहे अड़हा, त तोला पी के आना चाहिए। काबर आए तोर चिलम ला छोड़ के? तब शंकर जी बताइस, काबर आए पता है? काबर? तोर मया के मारे, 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 तोर मया के मारे। जय हो। श्री राधे। जय हो। बोलो दुर्गा मैया की जय हो। शंकर भगवान ला साफ किहिस शिकारी, मैं पा गेंव तोला, अब कुछ नहीं लागे। जिसने भगवान को पा लिया, उसे कुछ पाने को नहीं बचा। नी लागे। शंकर जी कथे, नियम मत बिगाड़, हमन परगट होथन, बिना वरदान दे वापस नी जान। मांग, नी लागे। मांग ना रे, नी लागे गा। मांग ना रे, नी लागे गा। भड़क गे शंकर भगवान, शंकर भगवान भड़क गे, उल्टा हो गे। मंगइया ह नी लागे गा, अउ देवइया ह जोजियाय। आखिरी में शिव जी कथे, जब तोला कोई चीज के जरूरत नहीं, काबर तमाशा लगा? मांगबे त मांग। टाइम खराब करता है। मांग। शिकारी डर्रा गे, गोड़ में गिरिस, पांव पर के का किही, जय शंकर भोला, मत भोसबे मोला, डर लागथे भोला। अब तोर मांग मांग कहई में, अब मांगत हों तोला, गुड्डू दे दे मोला। मांगेच मांग कथस त गुड्डू दे दे मोला। लब ले मुंदिस आंखी ल भोले बाबा, ओकर नसीब ल पढ़िस, बट ले आंखी ल खोलिस, अउ शंकर जी का किही, शिकारी, तोर नसीब में बाल बच्चा नहीं है। शिकारी कथे, वो तोर प्रॉब्लम, मोला मत बता, वो तोर समस्या है। तपस्या करे हों तब आय हस, फोकट में नी आय हस का। रट रट, काबर अड़हा पर मारे तीन थप्पड़। तपस्या करे हों तब आय हस, फोकट में। अउ सुन शंकर भोला, सोज भाई गुड्डू के वरदान दे मोला का। अब बिना वरदान दे जाबे भोला, बदनाम कर दूहूं। ते का समझथस मोला? शंकर भगवान कथे झगरा पालो पड़। लेकिन वो तो निराला देवता है। शिकारी, तोर नसीब में नहीं है, तभो ले मैं तोला दे बर तैयार, लेकिन एक शर्त है। का शर्त? पुत्र पाने के बाद तुम्हारी मौत हो जाएगी। अब बोल, बेटा चाहिए कि मौत? शिकारी कथे, कइसे टाइप के फंसा दिस रे, अभी तो मैं ज्यादा बढ़त रहे, ये तो बज्जर फंसा दिस। बेटा चाहिए कि मौत, अब ते बता। त शिकारी चालाक रही, सुन शंकर भोला, बेटा दे मोला, मैं मरे बर तैयार, लेकिन एक शर्त। यहू शर्त की? शंकर भगवान कथे, तोर का शर्त? बेटा मोर मुताबिक होना चाहिए, मैं मरे बर तैयार। ये शंकर जी फंसा दिस। शंकर जी कथे, कइसना बेटा चाहिए, कइसना? शिकारी कथे, तोर सही। का? तोर सही। शंकर भगवान कथे, मेरा डबल रोल नहीं है। अब तोर सही शंकर भगवान के डबल रोल होही का? बड़ा गड़बड़ हो गे। शिकारी कथे, तोर सही नहीं है ना? नहीं, मैं एके जानो। तब शिकारी का कहि दे, तोर सही दुनिया में नहीं है भोला, त एक काम कर। का, का? ते आ हमर घर गुड्डू बन के ते। शंकर भगवान कथे, अच्छा फंसाइस। ते आ, तोर सही नहीं है त तिही आ, मोर बेटा बन, मोर भाग ला जगा। खुश हो गे भोलेनाथ। आज तक अइसना वरदान मोला कोई नहीं मांगे, अउ सही में नहीं मांगे। जेकर बाल बच्चा नहीं रहय, मंदिर जाथन त का कथन, एको ठन बेटा दे दे, एको ठन बेटी दे दे, उसने कथन नहीं। भगवान करा, ते मोर बेटा बन जा कि कथे का एको झन भगवान ला, ते मोर बेटी बन जा कथन का? नी कहन। शिकारी किही, ते मोर बेटा बन के आ। शंकर किही, जा, मैं स्वयं तोर पुत्र बन के धरती में जन्म लूहूं। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। वरदान। शिकारी कथे, बने कहा दादा, धुन गांजा वांजा की नशा। मैं गरीब हूँ, मोला धोखा पसंद नहीं है। जो वादा किया निभाना पड़े। जो वादा किया वो निभाना पड़ेगा। निभाना पड़ेगा। रोके जमाना चाहे रोके खुदाई, तुमको आना पड़ेगा। जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। भगवान के लीला देख, शंकर जी वचन हारिस, मैं तोर बेटा बन के जनम लूं। तथास्तु। एतिक हाल सुनो, रावण के भिंभोरा फूट गे रहय वो। त लगातार माता के नाम जपन करबे, भगवान के नाम जपन करबे, त ते कतको पापी रह, तोर पाप हा धोवा जाय। करत करत अभ्यास, जड़मति होत सुजान, रसरी आवत जात ही, सिल पर परत निसान। लगातार माता ल पुकारिस, रावण के मन के मैल दूर। बघवा रेंगे लगे, काकर डहा? लंकापति डहा। ओ जंगल के राजा, मोर मैया ल ले आजा। ओ जंगल के राजा, मोर मैया ल लेके आजा। ओ जंगल के राजा, मोर मैया ल लेके आजा। ओ जंगल के राजा, मोर मैया ल लेके आजा। आजा, आजा, आजा हो। आजा, आजा, आजा हो। ओ जंगल के राजा, मोर मैया ल लेके आजा। ओ जंगल के